नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, एक वीडियो डाले रहूँ मैं हमर छत्तीसगढ़ के लोक गायक धोलाराम मरकाम जी के, मार्च के महीना रहिस हे, पहली हफ्ता के। और ओ समय हम वीडियो डाले रहे मरकाम जी के जो है तबीयत ह खराब है, इसे करके राजनांदगांव के अस्पताल में मन ह भर्ती रहिस हे। काफ़ी सीरियस हो गे रहिस ओ समय, इखर मन के तबीयत ह बहुत ज़्यादा ही खराब हो गे रहिस हे। वीडियो डाले हूँ तो लगातार जो है हमर चैनल के देखिया संगवारी मन हा, दर्शक मन हा, ओखर अलावा भी बहुत दूर दूर से जो है देखइया इखर मन के चाहने वाला मन के मोर पास मैसेज आइसे, फोन आइसे, और लगातार इखर स्वास्थ्य के जो है कामना करिन ओमन हा, और ईश्वर के, परमात्मा के आशीर्वाद रहिस हे तो आज हमर बीच में बैठे हैं, स्वस्थ है। और जानबो कि ओ समय इखर मन के तबीयत हा कैसे अचानक खराब हो रहिस हे, ऐसे करके ओखर बारे में हमन हा जानबो, मरकाम जी बताही। और साथ ही साथ जो है अभी कैसे लगत हे मन ला, एला भी हमन हा बताबो, काबर कि बहुत झन संगवारी मन के मोर पास लगातार मैसेज अउ कॉल्स आवत हे, अभी उखर मन के तबीयत कैसे हे ओला बताओ भैया, ओखर सन मिलवाओ, ऐसे करके। तो मैं आ चुके हूँ मरकाम जी के घर में। तो अब मैं ज़्यादा बात नहीं करूँ, अब मरकाम जी से हमन हा गोठ बात करबो, ये मन हा बताही। मरकाम जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। ये आपकी स्वागत है भैया, सबसे पहले नमस्कार। नमस्कार। तो हमर जो है चैनल के देखे जम्मो श्रोता संगवारी मन ला सबले पहले आप मन का कहना चाहू? आप मन के जब तबीयत खराब रहिस हे तो काफ़ी ओमन हा दुआ करिन हे भगवान से, और आपके जो है स्वास्थ्य लाभ के कामना करिन हे, का कहू आप मन जनता ला? मोर जतका देखइया अउ सुनइया है, मैं सबके हाथ जोड़ के कहत हूँ, मोर चाहने वाला मन ला कि भैया आप मन के आशीर्वाद से फिर भगवान मोला मौका दे। जी। एकर सेती कि एक मौका फिर आ है, ऐसे लगथे। कारण मोर तो ऐसे आशा नहीं रहिस हे कि मैं तो सोच ले रहें कि अब भगवान के घर जाए लगही। फिर ऐसे ना आपसे कृपा तुहार मन के प्रेम फेर छोड़ दिए मोला। जी। तो अचानक से कैसे तबीयत खराब हो गई? बात अइसन होइस हे देवांगन जी, महू नहीं जाना कतका बेरा का गरेरा सही आई। अब शरीर खुल्ला रहिस हे, अब कुछ काम वाम करके उठे रहा मैं, हाँ। बोला हाय ढंग के लगी, मोर मुँह ला टेड़गा, टेड़गा। अच्छा, टेड़गा हो गए? हाँ, टेड़गा हो गए। अच्छा। मैं बात नहीं करत रहे हूँ यहाँ तक के, पहचान नहीं सकत रहे हूँ। अच्छा। समझे देवांगन जी? अतका स्थिति मोर खराब रहिस हे। अच्छा, कोई आपके होश नहीं रहिस हे, चिन्ह नहीं सकत कोई होश नहीं। मैं कोई देखा, कोन है, अतका नहीं जाना। अच्छा, अभी कैसे स्वास्थ्य अब ऐसे वर्तमान में? देवांगन जी, मैं बढ़िया हूँ। बढ़िया हो? हाँ, मतलब कोई तकलीफ नहीं है। हाँ, थोड़ी रेंगा बर तकलीफ होत है। अच्छा। एकर सेती घर में खटिया में बैठे रहिथों। अच्छा। हाँ। अभी रेंगे में थोड़ा तकलीफ होत है? हाँ, तकलीफ होत है, काबर निबली टन के हो गया हूँ मैं। हाँ, हाँ। अचानक तबीयत खराब होना और बीमार पड़ना, ये अचानक जी मैं खुद का नहीं जाना कुछ। अच्छा जी, तो अभी तो एकदम बढ़िया होगा, तो थोड़ा पैर हा तकलीफ है? हाँ, तकलीफ है देवांगन जी। जी। पैर है तकलीफ है। जी। मोला तो कई झन देखे ला आथे देवांगन जी, बहुत दूर दूर ले आथे। कैसे हो मरकाम जी के। भैया आप मन के आशीर्वाद से यही हालत में बैठे। जी। तो सुने संगवारी हो, अभी जो है वर्तमान स्थिति में हम बात करना, अभी अप्रैल के ये महीना चलत हे, मैं हा शूटिंग करत हूँ आज 28 अप्रैल के दिन, मरकाम जी के संग में बैठे हूँ। तो आज के स्थिति में बतात हे मन हा कि अभी तबीयत ह पहली से ठीक हो चुके है, स्वस्थ है, बस पैर में थोड़ा हल्का दर्द है, हाथ में चले में थोड़ा तकलीफ है। हाँ। पर अभी जो है अभी घर से इति उति जाथव नहीं? बिल्कुल नहीं, हमन निकल जाथन। निकल जाथन ना? हाँ, थोड़ा बहुत तो घूम लेथों मैं, हाँ। हाँ, पर पहली जैसे? देवांगन जी, हाँ। एकदम कुछ कहूँ करा रेंगे की इच्छा नहीं होय। अच्छा। और अभी जे होइस हे, कम से कम मैं, हाँ, यहाँ तक के एक फरलांग रेंग जाहूँ, ऐसे अनुमान लगाता हूँ। ककरो सहायता में वो एक ठे लाठी के सहारा है, तो ओमे मैं घूम जाता हूँ, जी। देवांगन जी। तो सुने संगवारी हो, मरकाम जी सब बात ला बता डरिन हे। और अगर आप मन के भी मरकाम जी से मिले के इच्छा होही तो एखर पता मैं बता देना चाहत हूँ। ये मन हा जो है गंडई के जो है टिकरी पारा म रहिथे, गंडई एक नगर है, वहाँ के जो है टिकरी पारा म रथे, तो कोई भी पूछो टिकरी पारा के दइहान में आके धुरवाराम मरकाम जी के जो है घर कदे हरे करके, लोक गायक धुरवाराम मरकाम जी के घर करके कोई भी बता दिही, आप मन ला धर के भी ला लिही। तो गंडई नगर और टिकरी पारा इंखर हरे। और अभी जो नवा जिला बने हे खैरागढ़ छुईखदान गंडई, इमे इंखर जो है आथे गाँव। हाँ, जी। पहली राजनांदगांव रहिस हे, तो आप मन के भी कोई इच्छा होही तो आ सकथो मिले बर। और अभी जो है सुधार हो चुके हे इंखर स्वास्थ्य में। बहुत झन आप मन ह, संगवारी मन ह जो है कमेंट करत रहे हो, मैसेज करत हो, मोला फोन भी करत रहे हो, बताओ ऐसे करके। तो मैं आज इंखर हाल चाल ला देखे बर आए हूँ, आप मन ला बताए बर आए हूँ। कहना है देवांगन जी, जी। सब इखरे मन के आशीर्वाद हे, जेन मोला घेरी भेरी मोर तबीयत खराब हो जाथे, अउ भगवान इखरे मन के आशीर्वाद से मोला फिर जीवन मिले। जी, जनता के बिल्कुल आप मन ला आशीर्वाद मिलत हे, मया दुलार मिलत हे, जी। भगवान के आशीर्वाद मिलत हे। हाँ। तो आप अभी बढ़िया चंगा हो। हाँ। तो जाए के बेरा होवत हे, अब हमर दर्शक संगवारी मन सन विदा लेथन। जी। आप मन के संग हमरो मुलाकात होइस हे, तो हमरो खुशी मिलिस हे, जी हाँ, जी हाँ, समय दे हो, बहुत बहुत धन्यवाद। जी। अब आप मन के जो है स्वास्थ्य लाभ के हमू कामना करथन, आने वाला भविष्य में आप मन निरंतर स्वस्थ रहो और मस्त रहो। आशा है 8-15 दिन अउ लगही, स्वस्थ हो जाऊँ आप मन के आशीर्वाद से। जी, तो आप मन के लास्ट जात जाते एक बता दो संगवारी मन ला, घर बनत रहिस हे त अभी घर कैसन स्थिति में? आप जिन घर में बैठे हो ना, यही घर बने रहिस हे। और ये घर हा, आप देख लेला, पूरा छबा आगे थोड़किन अउ कुछ कमी है, एला पूरा करके दिए सरकार हा। ढलई हो गए है। हाँ, ढलई हो गए। जी, ढलई हो चुके है इंखर घर के, छबई होना बाकी है। हाँ। और अभी बनत हे घर, तो संतुष्ट हो? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमारे लिए सरकार हा बहुत कुछ करे भाई। इनमें दू बात के बात नहीं है। हमार सरकार सदा दिन अजर अमर रहा बेचारा है, जेन हमार गरीबी परिस्थिति देख के उमन हर चीज बनवाए। जी, तो बहुत बहुत धन्यवाद मरकाम जी। तो मिलथन संगवारी हो फिर नवा वीडियो के संग। मरकाम जी के हाल चाल आप मन ला बताए हन, और आप मन के जैसे कि लगातार सवाल रहिस हे, तो सवाल के उत्तर आप मन ला मिल गए होही ये वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।